सुस्ती अखे छॾ सियाणा चुस्तीअ जो थई ज़मानो सुस्तीअ खे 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 छॾ सियाणा चुस्तीअ जो थई ज़मानो सुस्तीअ मां कंहिं न पातो तरक़ीअ जो को खज़ानो सुस्तीअ मां कंहिं न पातो तरक़ीअ जो को खज़ानो सुस्ती शरीर खे कीअं निसतो छॾे बणाए सुस्ती शरीर खे निसतो छॾे बणाए हद खां वधीक सुस्ती बेहद करे बिगानो हद खां वधीक सुस्ती बेहद करे बेगानो सुस्तीअ खे छॾ सियाणा चुस्तीअ जो थई ज़मानो सुस्तीअ खे छॾ सियाणा चुस्तीअ जो थई ज़मानो सुस्तीअ में आलस न कीअं घोड़ा छॾिया विञाए सुस्तीअ में आलस न कीअं घोड़ा छॾिया विञाए डरपोक कीअं लुटी विया पोक कीअं लुटी विया सुस्तनि जो आशियानो डरपोक कीअं लुटी विया सुस्तनि जो आशियानो सुस्तीअ खे छॾ सियाणा चुस्तीअ जो थई ज़मानो सुस्तीअ खे छॾ सियाणा चुस्तीअ जो थई ज़मानो होशियार हड़ विया खाई डिॼणा विया डप में रहिजी होशियार हड़ विया खाई डप में विया रहिजी बदबख्त तूं बणी ना बदबख्त तूं बणी ना भागन जो दे बहानो बदबख्त तूं बणी ना भागन जो दे बहानो
सुस्तीअ खे छॾ सियाणा चुस्तीअ जो थई ज़मानो सुस्तीअ खे छॾ सियाणा चुस्तीअ जो थई ज़मानो सुस्तीअ मां कंहिं न पातो तरक़ीअ जो को खज़ानो सुस्तीअ मां कंहिं न पातो तरक़ीअ जो को खज़ानो परमानंद पंहिंजो सभु कुझु सुस्तीअ अंदर विञायो परमानंद पंहिंजो सभु कुझु सुस्तीअ अंदर विञायो हर कंहिं अज्ञात ॾेई थो हर कंहिं अज्ञात ॾेई थो चवंदो वस्ती फसानो हर कंहिं अज्ञात ॾेई थो चवंदो वते फसानो सुस्तीअ खे छॾ सियाणा हो सुस्तीअ खे छॾ सियाणा चुस्तीअ जो थई ज़मानो सुस्तीअ खे छॾ सियाणा चुस्तीअ जो ठही ज़मानो सुस्तीअ मां कंहिं न पातो तरक़ीअ जो को खज़ानो सुस्तीअ मां कंहिं न पातो तरक़ीअ जो को खज़ानो सुस्तीअ खे छॾ सियाणा सुस्तीअ खे छॾ सियाणा प्रेम सां चओ श्री राम श्री राम सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी परम आदरणीय सतगुरु महाराज उन्हनि जे स्वरूप में वेठल पूज्य योग असांजा संत महात्माऊं ऐं गुणीजन मंडल ऐं सतगुरनि जे स्वरूप में वेठल सतगुरनि जी प्यारी भागन वारी सदा सुहारी साध संगत प्रेम सां चओ श्री राम श्री राम सुस्ती अहिड़ी आहे जो माण्हू खे कचो ई खाई वञे कचो माना माण्हू उथी सघंदो ई न आहे पर जॾहिं कोई प्रेमी हुजे दिलबर हुजे दिलदार हुजे उहो अचे पोइ सुस्ती केॾा वेंदी आहे ॻोल्ही न लभंदी आहे परमात्मा जो प्रेम हुजे या दुनिया जो कोई प्रेम हुजे प्रेमी माण्हू अचे पोइ सुस्ती किथे बि न हूंदी आहे ऐं नंढे हूंदे हूंदोसि पोइ मुंहिंजो ईअं सुवालु न पुछिबो आहे भई तूं छा बणिजंदे अॻिते कोई चवंदो मां डॉक्टर बणिजंदुसि कोई चवंदो वकील बणिजंदुमि कोई चवंदो मिलिट्री सोल्जर उहो बणिजंदुमि त मूंखे बि ईअं शौक़ु हूंदो भई सोल्जर ई ठहिजे डॉक्टरी वाक्टरी जो शौक़ु अहिड़ो न हूंदो त सोल्जर जो कमु कीअं हूंदो आहे 24 कलाक रेडी हूंदो आहे ऑलरेडी रेडी हूंदो आहे हमेशह तयारु हूंदो आहे जेॾी महिल सर कयोसि सोल्जर सिपाही हुजे ऐं थोरी आलस करे त कमु हले न वरी NCC में सिखियो त चई असां वटि हिकिड़ो क़ाइदो आहे भई मूं तोखे चयो त 15 मिंटे जे अंदरि ई कारतूस भर त 15 सेकंड में कारतूस भर 14 में भरे सघी थो 13 में भरे सघी थो 15.25 कई त फेल 15 मिंट तोखे मैक्सिमम टाइम ॾिनो आहे घटि में घटि कोन ॾिनो आहे ऐं हिकिड़ा 30 कारतूस असांखे भरंदा LM जी हूंदी लाइट मशीन गन उन में भरणा पवंदा हुआ 15 सेकंड में भरणा ई पवनि पोइ 13 में बि भरे वठंदा 12 में बि के भरे वठंदा ॾाढी ॾुखी ॻाल्हि हूंदी आहे पर ख़ाली करणा हुजनि पोइ त सवलो कमु हूंदो आहे कीअं हूंदो आहे ख़ाली हिकिड़े ई ट्रैगर खे आर ते रखी करे दॿायो 30 सेकंड में 1 सेकंड में न त 2 सेकंड में ख़ाली थी वेंदा मशीन ख़ाली कंदी न असांखे थोरी राउंड पूरो ई घुमंदो न
आर माना राउंड, राउंड ते घुमे रखी करे ट्रैगर खे दबायो, बस हीअं दबाइण जी देरि आहे, 30 फट ॿाहिरि हिकिड़े ई माण्हू खे हीअं घुमे त हुनखे 30 ई पार थी वञसि। एॾी हुन में LMG में ताक़त हूंदी आहे। ऐं हे त लाइट मशीन गन आहे, अञा त हैवी मशीन गन अलॻि हूंदो आहे। पर भाई सुस्ती जेका आहे माण्हू खे कचो खाई वेंदी आहे। केर बि सुस्ती करे कहिड़े बि कम में, हिकु पाई इन जी केतिरी क़ीमत हूंदी आहे? हिकु पाई सम्झो था भाई हिकु 9 पैसो, जॾहिं की अॼुकल्ह त काई 100 रुपए जी क़ीमत कोन्हे, ऐं पैसे जी पुछां थो, हिकिड़ी अजीब ॻाल्हि आहे। पर तंहिं हूंदे बि हिकु पाईअ जी केतिरी क़ीमत हूंदी आहे? अंदाज़ो तव्हां बि न लॻाए सघंदा, मां बि न लॻाए सघंदो। हिकु पाई लखें रुपया क़ीमत थी सघंदी आहे, वक़्त जी ॻाल्हि आहे। प्रेम सां चओ श्री राम। हाणे जीअं पाईअ जी क़ीमत आहे, तीअं आउं तव्हां खां पुछंदुमि हिकु सेकंड जी घणी क़ीमत आहे? त पाईअ जो सुवालु ख़ाली सम्झाइण लाइ हो, पाईअ खे छॾे ॾियो। हिकु सेकंड जी घणी क़ीमत थींदी आहे? ऐं केरु हिकु सेकंड लेट करे थो, गिहल करे थो, सुस्ती करे थो, त उनखे घणी तकलीफ़ ॾंड मिलणु खपे। फ़ैसिलो तव्हां बि करे सघंदा आहियो। प्रेम सां चओ श्री राम। पर असां सेकंड जी क़ीमत सम्झूं या न सम्झूं, असां सेकंड जी जॻह साल बि विञाए छॾंदा आहियूं, ख़बर न पवंदी आहे। सेकंड जी जॻह ते साल विञाए छॾींदा आहियूं, ख़बर न पवंदी आहे। ऐं सुस्ती माण्हू खे इहा सुठी न हूंदी आहे। पर जेके वरी वैरागी हूंदा आहिनि, कोई मूंखे हिकु दफ़ो ख़्यालु आहे त भई मेलो साईं जयपुर में, त आउं त 5 ई ॾींहं लॻभॻि निंड घटि कंदोसि। वरी किथे सुम्हां बि वञी कलाक त कंहिंखे चई सुम्हंदो, फलाणी जॻह ते सुम्हियो आहियां, कमु पवई त उथारजांइ। चीन न आउं करे मुंहिंजो, तूं छो वञे, कम मुंहिंजो बिगड़ंदो तुंहिंजो बिगड़ंदो, कमु थिए ॻाल्हि थोरो त पए, मूंखे अची उथारजांइ, आउं जाॻी वठंदुमि। त ईअं वणंदो ईंदो। त हिकु ॾींहुं मां 3 ॾींहं थी विया निंड न कई हुई, थोरी थोरी कई हुई सम्झो, या न जहिड़ी कई हुई। पर वञा पियो सुम्हण जे लाइ, राति जो 1 या 1:15 थियो, त कोई प्रेमी माण्हू अची वियो। ऐं अञा वरी माना कमरे में पहुतसि, आवाज़ु आयो, आवाज़ु सुञातमि, फलाणे हाणे हलिया वई। और सिधो वरी सां वेही ॻाल्हाए, सुबुह 5 थी विया, वरी सनानु कयो। हू त निंड कई 5 कलाक 10 ताईं, ऐं 10 ताईं वरी सॼो दरबार जो कमु करे आयो। पर माण्हू सुस्ती माण्हू खे हूंदी आहे। पर जॾहिं कोई दिलबर माण्हू मिले, प्रेमी मिले, पंहिंजी दिलि वारी ॻाल्हि मिले, त सुस्ती गुम थी वेंदी आहे, वरी लभंदी बि कान्हे। पोइ वरी माण्हूअ खे सुस्ती छा, जेतिरी खपे चुस्ती, सुस्ती जॻह ॻोल्हींदी आहे, भई मां हिन वटि वञा की न वञा, तकलीफ़ जो कमु थी पवंदो आहे। प्रेम सां चओ श्री राम। पर सुस्ती जेकर ईंदी आहे त शरीर खे सत कढी छॾींदी आहे। सुस्ती शरीर खे कीअं न सतो थी बणाए, हद खां वधीक सुस्ती बेहद करे बेगानो, माण्हू खे बेगानो करे छॾंदी आहे, कंहिं हाल जो ई न रखंदी आहे। सुस्तीअ में माण्हू सफ़ा गुम थी वेंदो आहे। ऐं जॾहिं वरी कोई भॻवान जो, प्रीतम जो, दिलबर जो पैगाम मिली वञे, ॻाल्हि मिली वञे, त पोइ वरी उहा सुस्ती गुम थी वेंदी आहे। ऐं एतिरी ख़ुशी, एतिरो आनंद, एतिरी चुस्ती अची वेंदी आहे जंहिंजी का हद न हूंदी आहे। भर्त हो, हाणे मूंखे कंहिंजो दिलबर सम्झ में न ईंदो आहे। त भर्त हो असुलु मरण लाइ तयारु पियो थिए। 14 साल पूरा थिया, चई हाणे सुभाणे अॼु ॾींहुं लास्ट आहे। 13 साल पूरा थी विया आहिनि ऐं 364 ॾींहं सम्झो थी विया आहिनि। सुभाणे 365 ॾींहं आहे, माना उहो साल, होॾा 365 ॾींहं पूरा थींदा। सुभाणे सुबुह जो उहो वरी 15 साल चालू थींदो, 14 न रहंदो, एंड थी वई 14 जी। अॼु 365 ॾींहं जेसि ताईं पूरो थिए, शुरू थी विया, शाम थी वई। चई त हाणे मां चिता ठाहे रखां, जंहिं महिल टाइम थियो ऐं खट बाहि अॻे ई तयारु ॿारे रखंदुमि, पोइ टपो ख़ाली ॾियण जी तेतिरी आहे। ईअं न त भई टाइम थिए वरी पोइ मिंट ॾिसूं, बना अञा राम जो न्यापो अची वञे, पोइ सड़ूं की न सड़ूं। हुन अॻे चिता ठाहे रखी, लकड़ियूं ठाहे रखी, सॼो कमु तयारु करे ईअं वेठो आहे। भई राम न आयो अञा ताईं, अॼु शाम ताईं त ख़बर पई कान्हे। न आयो त अॼु राति जो जीअं न वेही 12 थींदा त तारीख़ फिरंदी, तारीख़ फिरणी न आहे, 12 बजे ठक टपो ॾेई छॾंदुमि। राम खे बि ख़बर हुई। ऐं हेॾी महिल केरु अची वियो,
अची करे भरत खे चई अरे भाई अरे ॾिठे त हू कहिड़ो हनुमान अची वियो चई हनुमान अरे भाई चओ कीअं ॻाल्हि चई भॻवानु दर ते आयो हल स्वागत लाइ हली थो या अची वियो अची वियो वरी छा अञा आयो आहे वियो कोन्हे हल हुनखे वठी वियो ओॾी महिल हुनखे केतिरी सुस्ती हुई केॾी चुस्ती हुई तव्हां ॿुधायो उहो लकड़ी जे ॾियारी ई कोन्हे जेको ठाहे रखे भई मां ॿरंदुमि मरंदुमि सड़ंदुमि उन ते ॾिठे ई कोन्हे ऐं सिधो हलियो अलाए कहिड़े पेरनि सां हलियो मूंखे ख़बर न आहे ज़मीन ते रखे न पियो ऐं लॻनि न पिया एॾी हुनखे सुस्ती अची वई हुनखे आनंद अची वियो कीअं आयो बुद्धि पैगाम न बुद्धि पैगाम पेरियन जो वयड़ा मूंखे वणी बुद्धि पैगाम पेरियन जो वयड़ो मूंखे वणी सुरत समाई छिन में सुरत समाई छिन में दुनिया में जेतिरा बि भॻवान जा भगत जॻियासू थिया आहिनि सभई हिकिड़ी दाह कंदा आहिनि त मुंहिंजो मन कोई भॻवान जे भॼन में लॻे थो या मुंहिंजे मन में परमात्मा जो ध्यानु नथो विहे मुंहिंजी सुरती उहा हेॾा वॾा भिटकी थी वञे पर साईं उहो ॿुधोसीं पैगाम ते सुरत समा सुरत समाई छिन में सुरत समाई छिन में सुहिणो साज़ सुणी सुहिणो साज़ सुणी सुहिणो साज़ सुणी सुहिणो साज़ सुणी बुद्धि पैगाम पेरियन जो वयड़ो मूंखे वणी बुद्धि पैगाम पेरियन जो वयड़ो मूंखे वणी ईअं जेका भॻवान जी ॻाल्हि ॿुधूं असांखे एतिरो आनंद अचे उहा सम्झ में कंहिंखे अचे न अचे असांजो हिकिड़ो संत हो उहो वरी हिकिड़ी दुनिवी ॻाल्हि ॿुधाईंदो भई हिकु माई हुई उनखे पेकनि मां न्यापो आयो ईंदो आहे न भई पेकनि मां ख़ुशी थींदी आहे केतिरी थींदी आहे ॾींहं घणा विया भॻवन गुज़री त ॾाढी यादि सताए ॾींहं घणा विया भॻवन गुज़री ॾाढी यादि सताए मुल्क अबाणी जेशल ॾाढो मनड़ो छॾियो मुंझाए मुल्क अबाणी मुल्क अबाणे जेशल ॾाढो मनड़ो छॾियो मुंझाए मुल्क अबाणे शल ॾाढो मनड़ो छॾियो मुंझाए ॾींहं घणा विया भॻवन गुज़री ॾाढी यादि सताए ॾींहं घणा विया भॻवन गुज़री ॾाढी यादि सताए मूंखे उहा ख़बर कान्हे भई कीअं ईंदो आहे पर भई हिकिड़ी उहो संत जी ॻाल्हि ॿुधायो पार्वती हुई ॾिठई वेठी हुई हरिद्वार जे पासे में दक्ष प्रजापति जिते आहे उते न पर सम्झो हिमाचल ते कैलाश जे पासे मथे वेठी रही त विमान ई वञनि पिया चई छाजा विमान पिया वञनि शंकर भॻवान खां पुछई चई पिणे हिकिड़ो यज्ञ कयो आहे तुंहिंजे पीउ यज्ञ कयो आहे मुंहिंजे पीउ यज्ञ कयो आहे सती हुन जो नालो हो दक्ष हुन जे पीउ जो नालो हूंदो हो यज्ञ कयो अथई सभिनी देवताउनि खे घुरायो अथई पर मूं सां हुनजो वेर आहे मूंखे न्यापो मोकिलियो अथई न घुराईंदो मुंहिंजो हुन में भाग न रखियो अथई यज्ञ में चई मूंखे मोकिल ॾे भला मुंहिंजे पीउ जे घर अॻियां तूं नथो हली तोखे नींड कान्हे आऊं वञा
चई मूंखे ई जॾहिं न कई अथई त तोखे वरी छा कंदो, तूं न वञ। चई न मूंखे ॾाढो दिलि में अरमान थी वेंदो, मुंहिंजे पीउ जे घर में ई अॻियां मां न वञा ॾिसां वञ। चई भाई ॾाढी तकलीफ़ थिए थी, न वञ। चई न न मूंखे कृपा करे। ॾींहं घणा विया भॻवन गुज़री ॾाढी यादि सताए, ॾींहं घणा विया भॻवन गुज़री ॾाढी यादि सताए, मुल्क अबाणे जेशल ॾाढो मनड़ो छॾियो मुझाए, मुल्क अबाणे जेशल ॾाढो मनड़ो छॾियो मुझाए। चई मूंखे मोकल ॾे त मां वञा। चई न तूं न वञ। चई न चई न्यापो ई कोन आयो तोखे सॾु करायो अथई, माण्हू मोकिलियो अथई, केरु वठणु अचे त भले वञा। चई हाणे अचे न अचे पीउ जो घर आहे, वञण में छा आहे, हली वञा। शंकर भॻवान न कयसि, पर हिन अड़ी कई, ज़िद कई, हली। हिन माताउनि खे त शौक़ु हुजे भई मुंहिंजे पीउ जे घर, मुंहिंजे भाउ जे घर, ख़्यालु थींदो आहे न हर कंहिंखे। ओॾी महिल हुनखे सुस्ती वुस्ती न हूंदी आहे। जेॾी महिल सालो तव्हांजे घर अचे रोटी कहिड़ी मिलंदी आहे, थोरी घणी सुठी मिली वेंदी आहे, हा न भई। अलाए कीअं हुन पुॼे त कोन्हे, मूंखे फुल्को पचाइणु पुॼे कोन थो, भाॼी ठाहिणु पुॼे कोन थी, कटणु पुॼे कोन थो, वढणु पुॼे कोन थो, ठाहिणु पुॼे कोन थो, बीहणु पुॼे कोन थो, फुल्को वेलणु पुॼे कोन थो, ऐं पोइ वरी सभु कुझु पाण ई थी वेंदो आहे। ख़ाली साले खे जहिड़ी रोटी तव्हांजी दिलि खाइण जी सुठी हुजे त साले खे फ़ोन करे छॾियोसि, हलिया त पोइ रोटी पाण ई सुठी बढ़िया मिलंदी, ॿ टे आइटम बिना शइ मिली वेंदा हली। त पार्वतीअ खे बि ॾाढो मन में थियो मां वञा। चई मूंखे मोकल ॾे, न्यापो आयो आहे या न आयो आहे, केरु माण्हू वठणु आयो आहे या न आयो आहे, तूं दयालू आहीं, मूंखे मोकल ॾे, वञ। न थी मञी वीरभद्र हिकिड़ो साधु माना गॾु गण हो, उनखे ॾिनई, चई त हिनखे वठी वञ, पर तूं ॿाहिरि बि जाए, हिनखे अंदरि मोकिलिया, तूं अंदरि न वञजां, न्यापो आयो ई कोन्हे, ख़ाली तूं हिनखे भई उस ताईं छॾे वञ, उस ख़्यालु रखजांइ, उते ई रहिजांइ, पर हिन जी संभाल कजांइ, भई जेका बि ॻाल्हि थिए त ॿुधाइजांइ। ठीकु आहे। पोइ त सॼी ॻाल्हि तव्हांखे ख़बर छा थियो। हुनखे ॾाढो अरमान थियो, पार्वती आयो, शंकर भॻवान जी हुते बेइज़ती लॻी पई हुई। त माईअ जो हिकिड़ो कमु हूंदो आहे, पीउ जी बेइज़ती लॻभॻि सही वञे। राति ॾींहुं पीउ ते गारियूं मिलंदियूं न आहिनि, मर्द ॾींदा ई आहे सहुरे खे गारियूं, कोई सहुरो छुटल न आहे भई जंहिं नाठीअ जी गार न खाधी हुजे, भई तव्हां नंढा हुजो या वॾा हुजो, 60 साल या 70 साल जा हुजो, पर पंहिंजे सहुरे खे त गारियूं ॾेई आया आहियो, तॾहिं वॾा थिया आहियो, न त वॾा ई न थियो आहे। हा, वरी तव्हांजा पुट आहिनि, उहे वरी कहिड़ा आहिनि, 10 टा वधंदे वेरी, छा चवंदा आहिनि, 10 टा ॾेंटो थींदो न, वण खे जे कटींदो न आहे। हाणे त सम्झ में न ईंदो, हिकिड़ो राउंड वारो हीअं हूंदो आहे, ॾाटो चवंदा आहिनि, त हुनखे बि ॾाटो ई चवंदा आहिनि, के ॾाटो चवंदा आहिनि, के ॼाटो चवंदा आहिनि, के ॾहेटो चवंदा आहिनि, के ॾोहिटो चवंदा आहिनि, कुझु बि चओ, ॻाल्हि ओतिरी आहे। उहो बि पंहिंजे नानाणनि खे वॾे हूंदे गारियूं ॾींदो आहे। उहो त तव्हां बि सम्झो कुझु न कुझु त आयो ई आहियो, कॾहिं न कॾहिं तव्हां बि सहुरा थिया आहियो, कॾहिं न कॾहिं तव्हां बि नाठी थिया, हर हिकु माण्हू ॾींदो गारियूं। त जेको भई अञा पाण नाठी हुजे, गारियूं वॾे सहुरे खे न ॾिए, सहुरे खे पीउ सम्झी उनजो अदब सां हलियो हुजे त वरी उनजो नाठी बि अहिड़ो ई मिलंदो, पर जहिड़ो ॿुझ पोखे आयो हूंदो त ओड़ो ई फल उनखे भोगणो ई पवंदो, इन जो कोई इलाजु कान्हे। सही सदी ॻाल्हि आहे, प्रेम सां चओ श्री राम। त ही त दुनिया जूं ॻाल्हियूं आहिनि। पार्वतीअ जो जहिड़ो हाल थियो आहे, उनखे ॾुखी ॻाल्हि कहिड़ी लॻी त हुन शंकर भॻवान जो हिसाब किताब भाग हिसो रखियो न हो, न रखियो त पोइ हुनखे ॾाढा खार लॻा। न को हुन खां पीउ वरी प्रेम सां ॻाल्हाई, न को माउ थोरो घणो प्रेम सां ॻाल्हाई। माउ खे नफ़रत न आई, की वरी बि न्याणी आई आहे दर ते, पर पिण हुनखे घूरे पियो नियारे, उनखे प्रेम सां नियारे न पियो, प्रेम सां हलियो न। वरी जॾहिं सभिनी जो देवताउनि जो हिसाबु आहे, विष्णु भॻवान बि वेठो आहे हिसाबु हिसो ते। इहो कीअं वेठो आहे, जॾहिं मुंहिंजे घोट हिसो न त हीउ वठे छो थो। ॾाढी ॾुखी ॻाल्हि थी पई। ओॾी महिल हीअ हिन छा कयो, चई जेकर एतिरो ई अपमान आहे त मां बि सहंदमि कोन। ओॾी महिल यज्ञ कुंड जे अंदरि सिधो पाण अची टपो ॾिनई,
पार्वती तो गॾु जेको उनखे त ख़बर हुई गण वीरभद्र खे पोइ वरी ताक़त वारो उन वटि सभिनी खे जेतिरा बि यज्ञ में आया जेको साम्हूं आयो कटे विध अंदरि हवन कुंड में सभिनी खे विझंदो हुयो। हाणे ॿियो कंहिंखे विधनि या न विधनि पर जेको मालिक हो सहुरो हो पार्वती जो पीउ हो उन जी मुंडी कटे सिधी अंदरि विझी छॾियनि हल यज्ञ खजो ख़तमु थी वियो हले ख़तमु थी वियो त वरी पोइ शंकर भॻवान खे ख़बर पई शंकर भॻवान खे वरी सभिनी देवताउनि चयो भई हाणे यज्ञ त पूरो करे ॾे न यार चई हल ठीकु आहे वरी पोइ हुनखे कुझु न कुझु हाणे हुनखे हिकिड़ो किथे बकरो पियो उनजो सिर कटे उनखे चाढ़ियनि या ईअं खणी सम्झो यज्ञ कंदो आहे न उहो अॼु माना ब्रह्मा ई कंदो आहे उहो ब्रह्मा जो पुटु ई हो दक्ष जेको आहे उहो कोई घटि कोन हो हीअ त महापुरुषनि जी काई लीला हूंदी आहे जीअं भई फिल्म में जेको मेन एक्टर हूंदो आहे हुनखां कहिड़ो बि रोल कराए डायरेक्टर जेको बि कराए उनखे उहो करिणो पवंदो आहे त हीअ वॾा महापुरुषनि हिनखे जहिड़ो बि रोल न ते डायरेक्टर माना भॻवानु चाहे उहो करिणो ई पवंदो आहे उन में असां अवगुण कढूं असांजी त टके जी बि ॻाल्हि हले न असांजी तर्क न हली सघंदी आहे छाकाणि हुनखे त आर्डर सां हलणो आहे न त जीवन में माण्हू खे कीअं हलणो आहे पर ईअं खणी सम्झो जेकर कोई परमात्मा जी तरफ़ां काई सुठी ॻाल्हि कोई अहिड़ी मन घुरी ॻाल्हि असांजी थी पए त पोइ माण्हूअ जे मन में उहा सुस्ती न रहंदी आहे हिन दुनिया जी पासे असांजी विर्ती जेका लॻल आहे उहा उन पासे न रहंदी आहे ऐं सिधी भॻवान जे पासे जुड़ी वेंदी आहे मन घुरी ॻाल्हि हुजे त उहे संत महात्माऊं परमात्मा जी ॻाल्हि जेॾी महिल ॿुधाईंदा आहिनि ऐं जंहिंजी दिलि सां ॻाल्हि लॻंदी हुजे जंहिंजी दिलि संतनि सां लॻंदी हुजे उहो वरी उहा ॻाल्हि ॿुधे ऐं उहो करे त उनजे जीवन में वरी आनंदु अची वेंदो आहे उनजे मन में प्रेम पैदा थी वेंदो आहे ऐं भॻवान जे साम्हूं अची वेंदो आहे इहा ॻाल्हि साईं लिखंदा ॿुधी पैगाम पेरियनि जो वयड़ो मूंखे वणी ॿुधी पैगाम पेरियनि जो वयड़ो मूंखे वणी सुरत समाई छिन में सुरत समाई छिन में सुहिणो साज़ सुणी सुहिणो साज़ सुणी सुहिणो साज़ सुणी सुहिणो साज़ सुणी ॿुधी पैगाम पेरियनि जो वयड़ो मूंखे वणी ॿुधी पैगाम पेरियनि जो वयड़ो मूंखे वणी ॾींह पराहूं डोरे संत अचनि शल से देह पराऊं डोरे संत चन शलसरी देह पराहूं डोरे संत अचनि शल से देह पराऊं डोरे 336 संत चन शलसरी आऊं उन्हनि जे त मथां घोरियास रड़ा के आउनन जेठ मता गोरिया सिरड़ा की मुंहिंजे मन खे मारे मुझे मन की मारे व्याजे ख्याल खणी यादे ख्याल खणी ॿुधी पैगाम पेरियनि जो वयड़ो मूंखे वणी बुद्धि पैगाम पेरियनि
लोहखी कंचन पार सजिए से साधु कनतालो की कंचन तावदे वचन निजा कन था मन की मंजन तावडई वचन निजा कनता मन की मंजन होश विञा इन सार होश विञान सारो देखारे अमुल मणि देखारे अमल मणि प्रेम हाजो श्री राम श्री राम परमात्मा रूपी हीरो न परमात्मा रूपी मणि नाम रूपी मणि ॾेखारे उनजी जंहिंखे पूरी वारी सम्झ अचे न काई सुठी शइ ॾिसूं सही पोइ छा थींदो आहे माण्हू चरियो ई थी पवंदो आहे मूंखे बि घणी ख़बर तव्हांखे ॿुधायो न पवंदी आहे दुनिया जी ॻाल्हियुनि सां थोरो घणो मेल थी वञे मूंखे हिकिड़ी पेन ईअं ॾेखारी कंहिं पार्कर 71 71 न 75 पार्कर 75 मां ॾिसी करे चयोमांसि इहा मूंखे ॾियो चई न ॾींदुमि हाणे हुनजी न मुंहिंजो सिर वियो पोइ हेठि मथे घुमंदे घुमंदे जेॾीमहिल काई दिलि वारी शइ बि कंहिं ॿार खे खपे हीअ शइ ॾिस हीअ ॾाढी सुठी आहे हुनखे वणे पोइ छा थींदो आहे पोइ जेसि ताईं हुनखे वठी ॾियो न तेसि ताईं उहो चरियो लॻो पियो हूंदो आहे तीअं असांजी बि ॿारनि वांगुरु वरिती आहे उहो न परमात्मा रूपी हीरो हिकु दफ़ो ॾिसो पोइ जेसि ताईं उहो परमात्मा न मिले तेसि ताईं उहो वैरागी पुरुष उन पुठियां लॻंदो ई पियो हूंदो आहे लॻो ई पियो हूंदो पोइ वरिती ॿिए पासे न वेंदी उहा ई मन में ॻाल्हि हूंदी न उहा खपे उहा ई शइ खपे उहो ई परमात्मा जो जेको असांखे नाम आहे उहो खपे पर जेसि ताईं असांखे अञा नाम जे लाइ उहो ॾेखारे मणी ॾेखारे माण्हूअ जो होश हवास सभु गुम थी वेंदो आहे इहा ई ॻाल्हि साईं लिखनि था होश विञा इन सार होश विञान सारो ॾेखारे अमुल मणि देखारे अमल मणि ॾेखारे अमुल मणि देखारे अमल मणि बुद्धि पैगाम पिरियन जो वयड़ो मूंखे वणी बुद्धि पैगाम पिरियन जो वयड़ो मूंखे वणी सुरत समाई छिनवी सुरत समाई छिनवी सुणो साज सुणी सुणो साज सुणी सुणो साज सुणी सुणो साज सुणी बुद्धि